माई खंड काव्य के कुछ अंश पुनः आपके प्रस्तुत बा। 5वां छंद हवे, दूसरा वीडियो सीधे सीधे छंद से जुड़ी बहुत मार्मिक छंद बा सरकार। खाली एक खातिर मत सुन लिया जाए, केहू जही के देखे जही सुने कि कोनो मन गढ़ंत वाली बात हो गई बा। निश्चित तौर से माई का स्मरण करी, उनके स्तवन करी, एक बार सोची कि ऐसा आदमी जो हमके दुनिया में ले आओ खातिर अपन खून हमके दूध के रूप में पियौले बा, ओह माई के स्नेह में समर्पित ई छंद सुनल जा। गील गदेली हटा के धरे नित सुखल खाट सुतावेली माई, काने कपारे लगावेली तेल सुतावे तो लोरी सुनावेली माई, कि आपन भूखी अंगेजी के भीतर भोजन रोज करावेली माई, आपन भूखी अंगेजी के भीतर भोजन रोज करावेली माई, आ झारी के धूर धरे आचरा मुँह चूमी के गोद उठावेली माई, झारी के धूर धरे आचरा मुँह चूमी के गोद उठावेली माई। एक छंद और सुनल जा। लड़का कैसन होखे, लंगड़ होखे, आनर होखे, लूल होखे, माई खातिर सब प्यारा बा। देखी कि आन्हर लंगड़ लूल रहे केहू कान कुरूप कहे चाहे बौना, आन्हर लंगड़ लूल रहे केहू कान कुरूप कहे चाहे बौना, माई के मोह समान रही नित दूध आहार या गोद बिछौना, कि माई के मोह समान रही नित दूध आहार आ गोद बिछौना, आखी के तारा दुलारा कहें, आखी के तारा दुलारा कहें, जब ठानी कबो हठल आनी खिलौना, आखी के तारा दुलारा कहें, जब ठानी कबो हठ आनी खिलौना, आहो के बीमार लाचार पड़े तब कीनी के दूध पियावे उठौना, हो के बीमार लाचार पड़े तब कीनी के दूध पियावे उठौना। उठौना समझो तो दूसरे घर से दूध पैसा पर कीन के ले आके लगातार 15 दिन 20 दिन 1 महीना लोग पियावेला, ओकर पैसा बाद में एक साथ दियाला, चाहे अग्रिम पहले दिया जाला, वही के उठौना कहा जाला। एगो और प्यारा छंद सुनल जा। लागल नीनी कबो सझवे पखुरा झक झोरी जगावेली माई, आ लाल के गाल चुमे छ नहीं सब आलस दूर भगावेली माई, लाल के गाल चुमे छ नहीं सब आलस दूर भगावेली माई, आइल बासियरा दुआरा अहुआरा कही के डरवावेली माई, आइल बासियरा दुआरा हुआरा कही के डरवावेली माई, हाथ से सानी के भात उठावेली मामा के कौर खियावेली माई, कि हाथ से सानी के भात उठावेली मामा के कौर खियावेली माई। सरकार स्त्री नारी पत्नी कितनो स्नेह करे, बेटा बेटी दुनिया में कितनो स्नेह करे, लेकिन माई उहे वो अकेले कह सकेली कि चांद मामा सोने की कटोरिया में दूध भात ले ले आओ, बाबू के मुँह में घुटुक दे। चाहे वो साग भात हवे, सानल बा साग भात, माड़ भात हमने खैले बन जा, साग भात खैले बन जा, लेकिन माई कही कि चांद मामा सोने की कटोरिया में दूध भात, माई का अधिकार बा सरकार। तब कहे के पड़ल बा हमरा कि हाथ से सानी के भात उठावेली मामा के कौर खियावेली माई। एगो बहुत अति मार्मिक छंद बा, चूंकि आज तक ले अपने जीवन में हम 7-8 गो छंद एक साथे पढ़ने की पौले। यह माई के स्नेह से 10-11 साल की अवस्था में वंचित हो गई नहीं हम, जब से कसक मन में हमेशा रहेला। लगातार कई गो छंद पढ़ी तो हमार गला अवरुद्ध हो जाए, हमारी बस के नहीं कि हम पढ़ सकी। एगो और अति मार्मिक जो ना कहल जा मर्म स्पर्शी ऐसा छंद सुनी। फिर से अगला शो में एक हम प्रयास करब कि 2-2 4-4 गो छंद हमेशा आपके हम